तो इन्ना सारनाड़ पंती पति पत्नी नु एका से खुश रोर हमेशा अन्य उनटा गुण चाल करा दाना ना उनटा उनटा तरीका तेंगाल दान इसन एड़पा एड़पानो परिवार परिवार नु पति पत्नी नु बहुत लड़ाई झगड़ा मने तो अधिक हेन उनटा इरगे उनटा टिप्स अलग दा ना। तक जय चालायो उन्हें मुँह करा मुझे उन्हें मुँह करा उन्हें मुँह करा उन्हें मुँह करा हाँ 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 थोड़ा दूर धरो हल्का हल्का बाँक हटा दो। हाँ तो तोर नाम बताओ मुझे का है कहो जोर से भाई और जोर से। तो देखिए जयश्री उरांव कहाँ ना है साहब राम कुमार उरांव का पता है कहो मेरले कहाँ गाँव है मनाक मेरले। तो के का सुख मिल लो मैया या कहियो आ रही कि नहीं आ रही का सुख मिल तो कहीं से जो से बोल। हाँ हाँ जय राम। तो जला अब हम बताते हो का करना हो ना पति पत्नी में लड़ाई कैसे नहीं हो तो से क्या ना तो का बाबू का दो जन बैठा बो नहीं वो कैसे बैठा एक पति पत्नी का है कहीं मने पति पत्नी है कहा ना। तो एक जन का नाम है बोलो जय श्री राम। अब हमने के लड़ाई कैसे होला मतलब विचार नहीं मिलल से का होला हमने कर विचार नहीं मिलला। आप ई मने का करथु ना जब विचार नहीं मिलला तो पत्नी कर इच्छा होला कि हमार पति हमार अनुसार चले का होला और पत्नी कर इच्छा का रहा हमार पति के अनुसार पति का सोचल कि पत्नी हमार अनुसार चलेला। अब पति और पत्नी का दोनों का अलग अलग संस्कार मिल रहा है का है अलग अलग संस्कार मिल रहा है। इकर माए बाप मने अलग तरीका से परिवारिश कर रहा है इकर माए बाप अलग अलग परिवारिश कर रहा है ना। तो इनका तालमेल नहीं हो पा रहा है ना। तो का करे ना जब इके दुख आवला परेशानी आवला तो इके कोनो कोनो बोलौला और कौन सा बात के बोलौला जो बात इके चुभौला जो बात के दर्द करौला से है चीज के बोलौला कि तोर बाप ऐसा हो तोर भाई ऐसा हो है ना तोर बहिन ऐसा हो तब ई छटपटाए लागो का करौला छटपटाओ तो छटपटावला होल कि नहीं होल तो निकर इखे बोलते न का को बोलते ना दुखती नास को दबाना का बोलते न के जो चीज दुख दोला बात से है चीज के ये बोला था सेल का होलो मकर पटरी नहीं खा था और लड़ाई झगड़ा हो है ना। आप ओके गुस्सा होला तो इके का करोला जे चीज सुने नहीं चाहोला जे चीज के अच्छा नहीं लागोला से है चीज के बोला जा दोगला मतलब और कुछ कुछ हो है ना है ना। तोरो बाप ऐसा हो तोरो बहन ऐसा हो तोरो माँ ऐसा हो बोले कि नहीं बोले ना है ना। अब दोनों जन का हलो दोनों जन समझदारी तो है आप दोनों जन का समझदारी तो है ना खो ये कैसे समटा वो सोचते लगे हम ठीक जो इस जगह हम ठीक। अब समझाए तो समटाए तो के गांव घर का या परिवार का का कहत हो ठीक रहा इतने कहत हो बाकी इनकर असली बीमारी का है तो जानबे नहीं कराता है समझला। अब हमने के का करना हो अब एक और एक समझदार होना हो है ना। एक और एक समझदार होना का तो समझदार का होना हो ये सोचते हो कि हम वो बात के नहीं बोला जो हमारे पति के दुख हो। अब ये का सोचते हो हम हमारे पत्नी को वो बात नहीं बोला जो हमारे पत्नी के दुख हुई है ना। तो समझदारी आवे लगता हो तो समझदारी आवे लगता हो का होता हो इवन में लड़ाई नहीं होता है ना। तो आज के बाद में तुहनी के ध्यान देना हो तुहनी को ध्यान देना हो है ना। सुबह आयो ना ध्यान चिन्ह रही का करना हो सुबह आयो भी दबाव ला है ना। सुबह दबा ला तो दबा दबा लेना सब दबा लेना। आज कर बाद में जो पति का अच्छा नहीं लागोला से चीज के नहीं बोलबा है ना। और तुहनियों के निमक हम आज चीज मल्ला कचना करना है ना। जैसे हमहो कभी कभी दबा दियोला हमहो, लेकिन फिर भी हमके याद आ जाओला कि हम समझाए वाला हियो, तो हमको चीज को नहीं बोलना चाहिए कि हमारे पत्नी के दुख हो तो रोकियोला। तो तुमने जब समझदारी या तो समझ आ जातो, ज्ञान मिल जातो, तूने आज के बाद में नहीं दबावा। के के नहीं दबावा? हाथ उठावा तो बहुत हाथ उठावा, ताली बजा दो एक बार, है ना। बस इतने बात का ध्यान रखना हो, परिवार कर गाड़ी बढ़िया चले लगता। 90% आदमी कर, 90% आदमी कर गाड़ी और परिवार का हो जाता अच्छा भी लगता। सबके अच्छा तो नहीं होता। का समझ लो खड़ा हो तो खड़ा हो बताओ। ए सुबह आयो चुप रहा, इन बात बहुत सिकल करा। सबसे पहले तो के जय धरा दादा बहुत बढ़िया बढ़िया बात है बताला हमने के कि पति पत्नी में कैसन प्रेम से रहे चाहिए, कि का चीज़ ले हमने कर पति पत्नी में नहीं बनोला, लड़ाई झगड़ा होला से के बताला कि मतलब यही बताला कि जैसे उके जोन चीज से उके चीड़ लगोला से चीज़ के हमके नखे बोले और हमके देखे चिल्ला से नखे बोले। ये तो एगो दवाई है कहो ना, ये दवाई का सीख करना हाथ उठावे सन और कहबे कि हाँ सचमुच ऐसा होबो इसके बाद में, है ना। जय चालायो जय चालायो इन्नति सुधरनानो सुधरनानो जाना हो पकड़ा ऐसा कि लेके जाना, छोड़ना नहीं थे। शांति जी के चालयो ये मागे, शांति जी